वीरभरणं भवति बाहुधायवासनो देशः देवदेशासि गंगदावतान्नौधीरायि मेरा मारो हाँ माँ को ध्यान करी उसे माँ को ध्यान कर हाथ जोड़े माँ को ध्यान करी उसे माँ को ध्यान करी पढ़े उसे माँ को ध्यान करे घर इष्ट ध्यान करी जगन्नाथ ध्यान करी तो गुरु ध्यान करी मुंडाले मारे गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वर गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री नमः आत्मनर मंगलकरम जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे ताम भाइवास्तिंगलत्रयमोटम गंध पुष्पनद्यारि विष्णु हरि विष्णु गंगेश जमुना च गोदावरी सरस्वती नामदे सिंधु कावेरी जले सिंधु नमः गुरुक्षेत्र गंगा प्रभात पुष्कराणि चेतानि पुण्योदीधानि महाराज शिलाशंकरम भव विष्णु शुक्लं वदन विष्णु शशं चतुर्भुजं पशं वदन धानं ऋणं वसन्दयं सुरमद कल्याणं भागं यतयायते पुरुषोत्तम नेतुं भजनि शरणाहरि शंख चक्र गदापाणि द्वारिकां विराश्रितं गोविन्दकुण्डलिकाख्यं रक्षो भानो शरणागतो विष्णु विष्णु वैशाख मासे शुक्लपगिरि सप्तमी तिथि नागेश गोदानि बीजं तो नाम रखो पितवास नागेश गोदानि बीजं पिताम महापितामह पिता सन्मने मानांडा पदी मुसे माना मल्ली नागेश गोदानि बीजं पदी दासी मल्ली सासुना लक्ष्मी दासी तुलसी दासी सावित्री दासी ज्ञान देवी पतसाने जल नद्यादे सुरमद कल्याण भाजुं यतयायते श्याम भवतु पगा श्याम भवतु आसन पादासन नमः नमस्कार सुरमद कल्याण भाजुं यतयायते नागेश गोदानि बीजं पलिया काढले छ हाँ नागेश गोदानि बीजं पितामह महापितामह पतसारिणी कुशनद्यादि नाना पदी वाला पदी दासी पतसारिणी कुशनद्यादि मल्ली दासी पतसारिणी कुशनद्यादि लक्ष्मी दासी पतसारिणी कुशनद्यादि तुलसी दासी पतसारिणी कुशनद्यादि ज्ञान देवी पतसारिणी कुशनद्यादि नागेश गोदानि बीजं पितामह महापितामह पतसारिणी चंदनद्यादि पदी दासी पतसारिणी चंदनद्यादि मल्ली दासी पतसारिणी चंदनद्यादि मल्ली दासी लक्ष्मी दासी पतसारिणी चंदनद्यादि तुलसी दासी पतसारिणी चंदनद्यादि ज्ञान देवी पतसारिणी चंदनद्यादि सुरमद कल्याणं भाजुं यतयायते नमस्कार सुरमद कल्याणं भाजुं यतयायते नागेश गोदानि बीजं देवी हाथ दो फूल दे दो नागेश गोदानि बीजं पितामह महापितामह पदी दासी पतसारिणी चंदनद्यादि मल्ली दासी पतसारिणी चंदनद्यादि लक्ष्मी दासी पतसारिणी चंदनद्यादि तुलसी दासी पतसारिणी चंदनद्यादि ज्ञान देवी पतसारिणी चंदनद्यादि दीप नागेश गोदानि बीजं पितामह फूला पितामह महापितामह पतसारिणी दीपनद्यादि पदी दासी पतसारिणी दीपनद्यादि मल्ली दासी पतसारिणी दीपनद्यादि लक्ष्मी दासी पतसारिणी दीपनद्यादि तुलसी दासी पतसारिणी दीपनद्यादि ज्ञान देवी पतसारिणी दीपनद्यादि तावृथो नमस्कार सुरमद कल्याणं भाजुं यतयायते पुरुषोत्तम नेतुं भजनि शरणाहरि जलत्रयमोटं गंध पुष्पनद्यादि जलत्रयमोटं गंध पुष्पनद्यादि नागेश गोदानि बीजं पदी दासी मल्ली दासी लक्ष्मी दासी तुलसी दासी ज्ञान देवी
পদধারণে সমন্বদ্যাদি নমস্কারম তুর্মদ কল্যাণম ভাজুমিত জায়রে পুরুষোত্তম নেতুম বলমিশনারি শঙ্করদাপারি ভারি কালুরাষ্ট্রম গোবিন্দকুণ্ডেকাক্ষম লক্ষ ভানু সমন্বয়গত ওম ভোর্ভোস্য এটা ঝাড়ু মারবে ঠিকই ওম ভোর্ভোস্য মেরুতি শ্রীকর্ম নবতা নব এইটা পকাই দি তুর্মদ কল্যাণম ভাজুমিত জায়রে ওম ধর্মায় নমঃ জ্ঞানায় নমঃ বৈরাগায় নমঃ নমঃ ভগবতে বাসুদায় নমঃ নমঃ ওম নাগে সৌদজান্তিকুম পিতাম মহাপিতামহ আসন পাদাহরি পদিদাসি আসন পাদাহরি কুশনোদ্যাদি মল্লিদাসি আসন পাদাহরি কুশনোদ্যাদি পিণ্ডাণ কুশন দেন হ্যাঁ নিও হ্যাঁ পকাই করে আনি হ্যাঁ জানি নাকি মানুষ আইবে বুঝি জানি না হলে ব্রাহ্মণ পাইয়ে না টাকা তুই দিও মন্ত্রী সব যাও গুয়াটা ছাড়ি খাও গোটে মুঠাতে দেবী রাতে দাও এটা না মন্দির নকি জানে না যে সৌদ জানি পিতম পিতামহ মহাপিতামহ পিণ্ড ধারণে জল অধ্যায় এই নিমিন লগা সিঙ্গল হাত নাই ডবল হাত লাগিব হ্যাঁ পিণ্ড ধারণে জল অধ্যায়ে নাগে সৌদ জানি পিতম পদিদাসি গুয়াটা পকাই রে পদিদাসি পিণ্ড ধারণে জল অধ্যায়ে পদিদাসি মল্লিদাসি পিণ্ড ধারণে জল অধ্যায়ে নাগে সৌদ জানি পিতম লক্ষ্মীদাসি পিণ্ড ধারণ জল অধ্যায়ে নাগে সৌদ জানি পিতম লক্ষ্মীদাসি তুলসীদাসি জ্ঞান দেবী পিণ্ড ধারণে জল অধ্যায়ে পিণ্ড উপরে জোড়ামৃত আবার বুঝে বুঝে বলা পিণ্ড উপরে জোড়ামৃতম তুর্মদ কল্যাণম ভাজমিত জায়রে পুরুষোত্তম নেতুম বলমিশনারি এ কাজে করে সে আলো এ আরে এ গিনার চাউল এ কাজে করে যাবো নাকি খাইলাও কিন্তু ভাত লাগুছি পিঠারে হ্যাঁ এইটা সেমিতি এইটা এরা হতা থো এইটি এইটা থো হাত ধো নাগে সৌদ জানি পেদম পিতামহ মহাপিতামহ পদিদাসি মল্লিদাসি লক্ষ্মীদাসি পিণ্ড ধারণ কুশনোদ্যাদি তুলসীদাসি সাবিত্রী দাসি জ্ঞান দেবী পিণ্ড ধারণ কুশনোদ্যাদি নাগে সৌদ জানি পেদম পিতামহ মহাপিতামহ পিণ্ড ধারণে চন্দনোদ্যাদি মল্লিদাসি পিণ্ড ধারণ চন্দনোদ্যাদি মল্লিদাসি লক্ষ্মীদাসি পিণ্ড ধারণ চন্দনোদ্যাদি লক্ষ্মীদাসি তুলসীদাসি পিণ্ড ধারণ চন্দনোদ্যাদি তুলসীদাসি সাবিত্রী দাসি জ্ঞান দেবী পিণ্ড ধারণে চন্দনোদ্যাদি নমস্কারম তুর্মদ কল্যাণম ভাজমিত জায়রে নাগে সৌদ জানি পিতম পিতামহ দাও ফুলটা পকৌনু নাগে সৌদ জানি পিতম পিতামহ মহাপিতামহ পিণ্ড ধারণ ধন্যোদ্যাদি পদিদাসি পিণ্ড ধারণ ধন্যোদ্যাদি মল্লিদাসি পিণ্ড ধারণ ধন্যোদ্যাদি লক্ষ্মীদাসি পিণ্ড ধারণ ধন্যোদ্যাদি তুলসীদাসি জ্ঞান দেবী পিণ্ড ধারণে গন্ধন্যোদ্যাদি নমস্কার সুর্মদ কল্যাণম ভাজমিত জায়রে জলৎকুলমোটম গন্ধ পুষ্পনোদ্যাদি জলৎকুলমোটম গন্ধ পুষ্পনোদ্যাদি নাগে সৌদ জানি পেদম পিতামহ মহাপিতামহ পদিদাসি মল্লিদাসি লক্ষ্মীদাসি তুলসীদাসি সাবিত্রী দাসি জ্ঞান দেবী পিণ্ড ধারণ চন্দনোদ্যাদি নমস্কার সুর্মদ কল্যাণম ভাজমিত জায়রে পুরুষোত্তম নেতুম ভজমিশনারি সংগ্রহ এখানে পানি পড়ুয়া দিয়াতে দাও আমরা এবারে পানি পড়ুয়া পুরুষোত্তম নেতুম ভজমিশনারি
शङ्करगदापाणि भारिकानुराष्टं गोविन्दकुण्डलिकाक्षं लक्षबाणं शरणागत पितृलोक ध्यान गरी मुन्डाने मारे फुल खाने गोटो गोटो हो ना तो सात बजन को ध्यान करतो हे पिंडा जाओ हे समुद्रे आकाश देखी त्याच्यावर बघा अयोध्या आलफाबे काढू उठा पुरुषोत्तम नेतम भला विशाला हरी शंकरदा पाणी भार गनुला तो धार राज्या पुरुषोत्तम नेतम भला विशाला हरी शंकरदा पाणी भार गनुला तो गोविंद लेखाचम लक्षवाणो सल्लायगत तुझा आपल्या सुदेव पांडेला जे होते तो हात बनी हे काम नहीं दूर जा देगी जाएंगे चल भाजन जाए दे सूर्याय नमः नमः भगवते वासुदेवाय वासुदेव ही कर्म नौना नौति साइदे सूर्याय नमः नमः मंगलम भगवान विष्णु मधुसूदन लेखाख्यम लखो भानु सन्नायक मंगलम भगवान विष्णु मधुसूदन लेखाख्यम लखो भानु सूर्य नम धन पुत्र सूर्य न सवसाय समान भव नाट्यवसाय शांत आयुष्मान भव बापार पाद तले मुंडियाटे मारे मार पाद तले मुंडियाटे मारे बापार पाद तले मुंडियाटे मारे आयुष्मान भव भगवान भगवान मेरे दोपहर का भक्तिराम भागवत लगा